साता कुसाचे गुरिये आमकां आमच्या देवा आमच्या दुश्मनांतले बापाचे भुताचे पवित्र आत्म्याचे नावेन आमेन. सतमाता देवा सोदपविता बाबा स्वर्गार आनी पृथ्वीच्या रोषणाऱ्या आनी जेजू क्रिस्ता ताचे सुद्धा आमच्या सोम्या तो पवित्र आत्म्यावरी करून सांभाळो आगवार मेरे ताई जल्मलो पांच पिलातार ताणे गोड सोसले ताका क्रुसार जोडलो तो मेलो आनी ताका टिकिल्लो तो मेल्यांमध्ये देंवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवंत जालो स्वर्गात चडलो सोदपविता देवा बापाच्या उजव्याक बसला थंय तांची आनी मेल्ल्यांची जीवन सुखी करून घेतलो. सतमाता पवित्र आत्म्याक कातोलीक पवित्र सभेक भक्तांचो एकठांय पातकांचें भोगसणें कुडीचें जिवंतपण सासणचें जिवीत आमेन. आमचे बाप्पा सर्वींच्या जेन्ना पवित्र जावं चेरायज आमकां येवची कशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडो इलाज आयज आमकां दी आनी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशीच आमची पातकां भोस आनी आमकां ताणीन पडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. नमान मेरे कृपेन बोलिले सर्वेस्पो चेरायसा उसऱ्यामध्ये तूं सोदो आनी सोदोवचो पुच्छे येसू भाग्यवती मरे देवाचे माई आमच्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मेरे कृपेन बोलिले सर्वेस्पो चेरायसा उसऱ्यामध्ये तूं सोदो आनी सोदोवचो पुच्छे येसू भाग्यवती मरे देवाचे माई आमच्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मेरे कृपेन बोलिले सर्वेस्पो चेरायसा उसऱ्यामध्ये तूं सोदो आनी सोदोवचो पुच्छे येसू भाग्यवती मरे देवाचे माई आमच्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक आदी आतां सदां सदांकाळ आमेन. उजवाडाचे मिस्तेर पयलो मिस्तेर जेजू जोर्दान नदीन स्नान घेतले आनी सोडींच्या बापान पुताक वाकाणलो. ह्या मिस्तेरान मागुया कोविडाक सांपडलेल्या भुरग्यां आनी तरणाट्यां पासत हे पिढे आड झुजूंक आनी जैतिवंत जावं आमचे माये मारयेचो आदार आमी मागुया. आमचे बाप्पा सर्वींच्या जेन्ना पवित्र जावं चेरायज आमकां येवची कशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडो इलाज आयज आमकां दी आनी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशीच आमची पातकां भोस आनी आमकां ताणीन पडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. आमेन. नमान मेरे कृपेन बोलिले सर्वेस्पो चेरायसा उसऱ्यामध्ये तूं सोदो आनी सोदोवचो पुच्छे येसू भाग्यवती मरे देवाचे माई आमच्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मेरे कृपेन बोलिले सर्वेस्पो चेरायसा उसऱ्यामध्ये तूं सोदो आनी सोदोवचो पुच्छे येसू भाग्यवती मरे देवाचे माई आमच्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मेरे कृपेन बोलिले सर्वेस्पो चेरायसा उसऱ्यामध्ये तूं सोदो आनी सोदोवचो पुच्छे येसू भाग्यवती मरे देवाचे माई आमच्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मेरे कृपेन बोलिले सर्वेस्पो चेरायसा उसऱ्यामध्ये तूं सोदो आनी सोदोवचो पुच्छे येसू भाग्यवती मरे देवाचे माई आमच्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मेरे कृपेन बोलिले सर्वेस्पो चेरायसा उसऱ्यामध्ये तूं सोदो आनी सोदोवचो पुच्छे येसू भाग्यवती मरे देवाचे माई आमच्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मेरे कृपेन बोलिले सर्वेस्पो चेरायसा उसऱ्यामध्ये तूं सोदो आनी सोदोवचो पुच्छे येसू भाग्यवती मरे देवाचे माई आमच्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मेरे कृपेन बोलिले सर्वेस्पो चेरायसा उसऱ्यामध्ये तूं सोदो आनी सोदोवचो पुच्छे येसू भाग्यवती मरे देवाचे माई आमच्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन.
नमान बरे कृपेन बोलिले सर्व स्पोच रायसा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचो पुचे येसू बगती मरे जाचे माई आणि बाप्या खातीर विनंती कर आता आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बोलिले सर्व स्पोच रायसा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचो पुचे येसू बगती मरे जाचे माई आणि बाप्या खातीर विनंती कर आता आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बोलिले सर्व स्पोच रायसा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचो पुचे येसू बगती मरे जाचे माई आणि बाप्या खातीर विनंती कर आता आमच्या मनाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आदि आता सदा सदाकाळ आमेन. ओम जेजू भोस आमकां आनी यार आमकां कोणाच्या उजांतली मस्सगाल सगळ्यात्म्या बुकरून चडगणस आसल्या. दुसरो मिस्तेर कानांतल्या लोकनांक सुम्या जेजून उचल्या करून आपली ओळख दिली. या मिस्तेरान मागुया कोविडाक सांपडलेल्या सगळ्या वडिलां आनी जाणट्या पासत आमच्या बाबा सुगींच्या जें नांव पवित्र जावं जें राज आमकां येवं तुजी कुशी स्वर्गा जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशीच आमची पातकां बगस आनी आमकां ताणीत पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. नमान मरे कृपया मिळाले स्पोज थाय आसा उस्त्रामध्ये सदैव आणि सदैव तुझो पुढचे येसू भगवती मरे देवाची माई आमी बाप्या खातीर विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपया मिळाले स्पोज थाय आसा उस्त्रामध्ये सदैव आणि सदैव तुझो पुढचे येसू भगवती मरे देवाची माई आमी बाप्या खातीर विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपया मिळाले स्पोज थाय आसा उस्त्रामध्ये सदैव आणि सदैव तुझो पुढचे येसू भगवती मरे देवाची माई आमी बाप्या खातीर विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपया मिळाले स्पोज थाय आसा उस्त्रामध्ये सदैव आणि सदैव तुझो पुढचे येसू भगवती मरे देवाची माई आमी बाप्या खातीर विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपया मिळाले स्पोज थाय आसा उस्त्रामध्ये सदैव आणि सदैव तुझो पुढचे येसू भगवती मरे देवाची माई आमी बाप्या खातीर विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपया मिळाले स्पोज थाय आसा उस्त्रामध्ये सदैव आणि सदैव तुझो पुढचे येसू भगवती मरे देवाची माई आमी बाप्या खातीर विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपया मिळाले स्पोज थाय आसा उस्त्रामध्ये सदैव आणि सदैव तुझो पुढचे येसू भगवती मरे देवाची माई आमी बाप्या खातीर विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपया मिळाले स्पोज थाय आसा उस्त्रामध्ये सदैव आणि सदैव तुझो पुढचे येसू भगवती मरे देवाची माई आमी बाप्या खातीर विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपया मिळाले स्पोज थाय आसा उस्त्रामध्ये सदैव आणि सदैव तुझो पुढचे येसू भगवती मरे देवाची माई आमी बाप्या खातीर विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपया मिळाले स्पोज थाय आसा उस्त्रामध्ये सदैव आणि सदैव तुझो पुढचे येसू भगवती मरे देवाची माई आमी बाप्या खातीर विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आदी आता सदा संकाल आमेन. ओम जेजू भोस आमकां आनी यार आमकां कोणाच्या उजांतली मस्सगाल सगळ्यात्म्या बुकरून चडगणस आसल्या. तिसरो मिस्तेर जेजून देवाचे राज परगटले आणि आपल्या शिसांक शुभ वर्तमान मानून मन बदलूंक शिकवण दिली. ह्या मिस्तेरान मागुया कोविड जालेल्या आणि कोविडाक लागून मेलेल्या मनशांच्या फॅमिली पासत ह्या कठीण परिस्थितीत देवाच्या आदारार पातयोन जिविताक फुडो करून तांकां मारयेचो आदार मागुया. आमच्या बापा स्वर्गाचें नांव पवित्र जावं जें रायज आमकां येवं तुजी कशी सकाळ जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां बगोस आनी आमकां ताणेन पडूंक दिनाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन भरिल्ले स्पोच थाय आसा वस्त्रामध्ये तूं सदो
आणि सदो तुझो पोट जेजू बग्यांकी बरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमन मरे कृपेन भरिल्ले सस्पोर्च येताय आसा वस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझो पोट जेजू बग्यांकी बरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमन मरे कृपेन भरिल्ले सस्पोर्च येताय आसा वस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझो पोट जेजू बग्यांकी बरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमन मरे कृपेन भरिल्ले सस्पोर्च येताय आसा वस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझो पोट जेजू बग्यांकी बरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमन मरे कृपेन भरिल्ले सस्पोर्च येताय आसा वस्त्रामध्ये तू सदो आणि सदो तुझो पोट जेजू बग्यांकी बरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमन मरे कृपेन भरिल्ले सस्पोर्च येताय आसा वस्त्रामध्ये तू सदो आणि सदो तुझो पोट जेजू बग्यांकी बरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमन मरे कृपेन भरिल्ले सस्पोर्च येताय आसा वस्त्रामध्ये तू सदो आणि सदो तुझो पोट जेजू बग्यांकी बरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमन मरे कृपेन भरिल्ले सस्पोर्च येताय आसा वस्त्रामध्ये तू सदो आणि सदो तुझो पोट जेजू बग्यांकी बरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमन मरे कृपेन भरिल्ले सस्पोर्च येताय आसा वस्त्रामध्ये तू सदो आणि सदो तुझो पोट जेजू बग्यांकी बरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमन मरे कृपेन भरिल्ले सस्पोर्च येताय आसा वस्त्रामध्ये तू सदो आणि सदो तुझो पोट जेजू बग्यांकी बरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक काल आमेन. ओ म्हणजे जेजू वस आमकां निवार आमकां कोणाच्या वशांतले वर सरकार सगळ्या आत्म्यांक करून चडपडत आसतल्या. चवथो मिस्तेर दाबोद दोंगरार त्या शिसा मुखार जेजू पोरजोळीत जालो आनी ताचें आयकात म्हूण एक ताळो आयकूंक आयलो. ह्या मिस्तेरान मागुया सगळ्या फ्रंटलायन वर्कर्सां पासून कोविडा आड झुजूंक देवाची कृपा आनी मायेचो आशिर्वाद तांचेर सदां आसूं. आमच्या बाबा स्वर्गीच्या तुझें नाम पवित्र जावं तुझें राज आमकां येवं तुजी कशी सकाळ जावं तशी संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो आयज आमकां दी आणि आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशीच आमची पातकां भोगोस आणि आमकां ताणेन पडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार आमेन. मान मरिये कृपेन भरिल्ले स्वर्गीय हा वस्त्रामध्ये दुसरो आनी सगळो तुजो पूत जेजू बग्यांकी मरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आतां आमच्या मरणाच्या वेळार आमेन. कृपेन भरिल्ले स्वर्गीय हा वस्त्रामध्ये दुसरो आनी सगळो तुजो पूत जेजू बग्यांकी मरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आतां आमच्या मरणाच्या वेळार आमेन. बग्यांकी मरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आतां आमच्या मरणाच्या वेळार आमेन. बग्यांकी मरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आतां आमच्या मरणाच्या वेळार आमेन. बग्यांकी मरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आतां आमच्या मरणाच्या वेळार आमेन. बग्यांकी मरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आतां आमच्या मरणाच्या वेळार आमेन. बग्यांकी मरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आतां आमच्या मरणाच्या वेळार आमेन. बग्यांकी मरे देवाचे
देवाचे माये आणि बापया हाती विनंती कोर आता आमच्या मनाच्या वेळार भगिनी रे देवाचे माये आणि बापया हाती विनंती कोर आता आमच्या मनाच्या वेळार भगिनी रे देवाचे माये आणि बापया हाती विनंती कोर आता आमच्या मनाच्या वेळार आदि आता सदा सदा आमेन. Pemujid wo sangka nyarang kain kain jale wasakar sabya samya kopar sorga zaselaya. पाचवा मिस्टर जेजून आपले कुडी रक्ताचो पवित्र संस्कार घडूंक आमचे मदें रावलो आनी तो आपल्या उगडासाक करूंक लायलो. ह्या मिस्टरान मागुया आमच्या दोर एकल्या पासत कोविड ह्या मारेकात दुयेंसाक आमी पयस रावंक आनी कोविड ही पिडा नियंत्रणान येवंक आमच्या माये लागीं मागुया. आमचे बाप्पा सर्वींच्या छना पवित्र जावं चरायज आमकां येवन जी कशी सर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटल रायज आयज आमकां दी आनी आमचे चुकलेल्या मुक्षिता तशीच आमची पक्का मुगोस आनी आमकां गाडयेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. नमान मेरे कृपेन बोलेले सर्वेस पोचनायसा दुसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचो पूजेचो. भगिनी मरे देवाचे माये आणि बापया हाती लागीं नकोर आता आमच्या मनाच्या वेळार नमान मेरे कृपेन बोलेले सर्वेस पोचनायसा दुसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचो पूजेचो. भगिनी मरे देवाचे माये आणि बापया हाती लागीं नकोर आता आमच्या मनाच्या वेळार नमान मेरे कृपेन बोलेले सर्वेस पोचनायसा दुसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचो पूजेचो. भगिनी मरे देवाचे माये आणि बापया हाती लागीं नकोर आता आमच्या मनाच्या वेळार नमान मेरे कृपेन बोलेले सर्वेस पोचनायसा दुसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचो पूजेचो. भगिनी मरे देवाचे माये आणि बापया हाती लागीं नकोर आता आमच्या मनाच्या वेळार नमान मेरे कृपेन बोलेले सर्वेस पोचनायसा दुसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचो पूजेचो. भगिनी मरे देवाचे माये आणि बापया हाती लागीं नकोर आता आमच्या मनाच्या वेळार नमान मेरे कृपेन बोलेले सर्वेस पोचनायसा दुसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचो पूजेचो. भगिनी मरे देवाचे माये आणि बापया हाती लागीं नकोर आता आमच्या मनाच्या वेळार नमान मेरे कृपेन बोलेले सर्वेस पोचनायसा दुसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचो पूजेचो. भगिनी मरे देवाचे माये आणि बापया हाती लागीं नकोर आता आमच्या मनाच्या वेळार नमान मेरे कृपेन बोलेले सर्वेस पोचनायसा दुसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचो पूजेचो. भगिनी मरे देवाचे माये आणि बापया हाती लागीं नकोर आता आमच्या मनाच्या वेळार नमान मेरे कृपेन बोलेले सर्वेस पोचनायसा दुसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचो पूजेचो. भगिनी मरे देवाचे माये आणि बापया हाती लागीं नकोर आता आमच्या मनाच्या वेळार नमान मेरे कृपेन बोलेले सर्वेस पोचनायसा दुसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचो पूजेचो. भगिनी मरे देवाचे माये आणि बापया हाती लागीं नकोर आता आमच्या मनाच्या वेळार बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक आदि आता सदा सदाकाळ ओ म्हणजे जेजू आमकां निराम कायम कोणाच्या जाणले सरकार सगळ्या करून करून सांगल्या. नमानी काबुलीचे माई तूच घे आमचे जीवित अमृत आणि मरणाचो आम्ही पोतेशी वेगळी बारकाव तुका मागता ह्या दुखाच्या पाडार सुस्कार सोडून रुदन करून माये तुका प्रार्थना. आमच्या दयाच्या दिनी तुझी काबुलीची नजर घाल तू पणवाडे आणि मोगल तुलो पापवार मये ह्या परदेसा उपरांत तुझो जेजू आमकां दाखोय. भोव पवित्र जायचे राणीये आमचे पासून माग जेजून बसायला ते आमकां फावो जावच्या. देवा तुझ्या एकल्याच पुतान आपल्या जिविता मरणा आनी पुनर्जिवंतपणा वरवीं आमकां सासणाच्या सुखाचो मुकुट जोडलो.
भाग्यवंत आग्वाद मारयेचे भूक जायचे मिस्तेक आमी नियाळटाव तेन्ना तातूंत आटापलेले आसा ताची देख घेवप आनी बासायला तें आमकां फावो जावं क्रिस्ता आमच्या सोम्या वरवीं आमेन. पाप साहेबाच्या येद्या सांगा आमच्या बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें राज आमकां येवंक तुजी खोशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसपटो गिरायज आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितां तशींच आमची पातकां भोगोस आनी आमकां ताणीन पडूं दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नव्यान मेरे कृपया मेलेले सुरेश पोच्या थाय आसा उस्तरा मध्ये सुद्यो आणि सुद्यो तुझो पुढचे सु बहिणी मरे देवाचे माये आणि बापिया हाती जाणकी आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आदी आता सदा सदाकाळ